तो संगवारी हो, आज मम्मी आहे घर में, अउ मम्मी ह, मतलब पहिली के मम्मी ह ये वाले, पति देव ना ये वाले शिवलिंग ला लाए रहिसे, ओकर बाद में मम्मी ह नांग देवता ला लइसे, और ये त्रिशूल वगैरह मन ला, ये देखो, ये अभी नया त्रिशूल और नंदी बाबा, ये वाला सब मम्मी लाए हे, और मम्मी पूरा व्यवस्था से अच्छा से जमा देथन, ताकि एक जगह स्थापित रहे देवता मन ह, ऐसे करके सीमेंट बना के वो जगह मम्मी ह स्थापित करी हे शिवलिंग और नंदी बाबा ला। और ये त्रिशूल है ना मम्मी, सब साथ में रहना चाहिए बोलते हैं ना मम्मी। हाँ। हाँ? महू लइका बुद्धि कहीं नहीं जानो भाई, इसने पूजा करे के हिले मत गेल जमावत हूँ। हाँ, नहीं, मतलब सबो शंकर भगवान जी के सबो साथ में रहना चाहिए ऐसे ना। हाँ, हाँ। त्रिशूल और ये मन ह मम्मी, नंदी बाबा मन ह। हाँ। कल महाशिवरात्रि, सब संगवारी मन ला बहुत बहुत बधाई, शुभकामना। इतना अच्छा पर्व के कैसे मम्मी? हाँ। नहीं नहीं बेटा, मस्ती मत करना वैभव। पहली बार हुआ। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम हे और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। संगवारी हो, बहुत दिन के बाद में ब्लॉगिंग होत, कैसे? अरे भाई, तैयार तो होन दे। हाँ, देखा था, मोर फाउंडेशन लगा छोटे, देखा। फाउंडेशन नो रे भाई, क्रीम है, क्रीम। फाउंडेशन है, देख, देख, बने देख, पीला दिखत ना छोटे। देखे, तो सारी बोलिस ना, बता। मोर दुकान के ब्रांडेड कंपनी के। हाँ, तो दुकान के ब्रांडेड ही। तो संगवारी हो, अभी हमन जाबो शादी में, मोर सहेली के शादी में। और बहुत दिन से डेली रूटीन ब्लॉग नहीं डलत रहिस हे, काबर कि थोड़ा सा व्यस्तता हो गई ओकर वजह से। और मोर सहेली आगे, एक झन अउ सहेली, अभी सब सहेली मन के लाइन से शादी होई। मोर पहली बिहाव हो गइस, मैं एंजॉय करूँ कि पहली बिहाव कर ले। मोर आँखी एकदम दरवाजे से दिखत हे। तो पिए होबे ना छोटी, पिए होबे तेकर कान दिखा। शादी में जात हो के का बोलथे, एंजॉय करे के चक्कर में। तो अब एक झन सिस्टर ना लुका गे हावे, वही दे, वही दे, देखा ना, स्कार्फ बांध के जो भूत असन दिखत हे, तीन चार एक कोंटा में लुका के बैठे थे। मच्छर हे रे, ओती आ जा, मच्छर हे, चला एती बैठ। मोबाइल में ऐसे लगा था, धो धो। संगवारी हो, मोर सहेली ह घूमत हे दुकान, काकि पहली बार आहे, एला बुला रहे मोर छट्ठी में, तभो नहीं आ रहिस, मतलब आ रहिस पर डायरेक्ट भवन में आ रहिस। कहू ठीक है दुकान, अभी नॉर्मल छोटे मोटे डबल शटर है वो, हाँ, वो बात के लिए हरे। हाँ, कैसे पूजा? ए देख, खुली जरा पूजा की स्कार्फ है अभी। काला काला पकड़े पड़े हैं। मैं फिर काला पकड़े के हूँ। डिक्की में, डिक्की में। लइका कपड़ा मन ला। तो संगवारी, हमन वैभव बेटू ला छोड़ दे हन हमर घर में, और अभी हमन निकलबो डायरेक्ट शादी घर में। ओकर बाद फिर वैभव ला लाए बर जाबो, त ओकर पापा धरत ओकर कपड़ा लत्ता मन ला। कैसे जी? हैं? लइका ठंडा मत लागे कि के? चल ना तो। बड़े लइका के घर है। एला उहें छोड़ देबो का छोटी शादी घर में? सीधा छोड़ देबो। छोड़ दे, अच्छा बात है। तनी? मैं कब ले बोला तू छोड़ दे। एला तीन चार हो जी, कहाँ थे वे एकदम? तोर गाड़ी बाहिर। तो संगवारी हो, फाइनली हमन खोजत खाजत ढूंढत पहुंची गेन अपन मंजिल में, शादी घर में। अउ अतना पूछे पूछे हे, अतना पूछे पूछे हे, बेचारी गाड़ी मोड़ा नहीं सके थे, परेशान हो गई थी। नवा नवा ड्राइवर है हमर, कैसे है? हाँ, आज पूरा सीख गया होगा तो। आज सीख गए होबे गाड़ी चलाए बर आते हैं। अब छोटी नहीं लागे। अच्छा, तो चलो फिर शादी में एंट्री करते हैं। मैं बाहर यही जगह हूँ। छोटी। गाँव में, गाँव में छोटी। गाँव में, गाँव में। गाँव में, गाँव में। कोई ढूंढत होही, गर्मी के बाद नहीं। मैं तरफ देखो, सूट ला देखते हुए। हमन एंजॉय करते हुए। ये देख सकते हो पूरा माहौल। बहुत बहुत बधाई हो भाई। लेना तो साड़ी है, पर्स। परोसो। अरे दादा रे, चल एक झन तो ख्याल रखथे गा, एक झन ख्याल रखथे। अरे अरे मोटी, इतना सा नहीं खिला मोला। वाह दे, गैया मन ह पूरा छेक के खड़े हवे, ढके। वो ही मारा लाइन से कैसे? चल दादा, 10:30 बज गे रे, टाइम ह पता तको नहीं चली। बात कुकुर मन तको ज्यादा भूंक दी। ते मिठाई खवाबे, बतात हूँ, अभी आहूँ घर तक। हाँ, ते अभी मोर शादी के मिठाई। तोर शादी के मिठाई तो खाबेच करबो, बाद में हूँ। सब एक के संग में खाऊं। तो संगवारी हो, देना, इज्जत से देना मेरी स्कार्फ को। अब कहाँ निकाल के तो संगवारी हो, सहेली से मिलना जुलना होगे, बट वो थोड़ा से बिजी रहिस हे, दुल्हन हरे तो ओकर वजह से नहीं मिल पाहन, मतलब ऐसे मिले हन, पर वो जात हूँ करके बताहूँ, पर वीडियो शूट नहीं हो पाइस हे। मैं देखे ना। अरे भाई, तो ये समेटत तो नहीं है सब। ये समेट दे ना, देखना इधर। ये दे। अब वो कर, बाहर रहा मुंह में, नहीं पता का चीज के पानी आ रहे थे। ए, पकड़ ना, मैं तोड़ूँ, मैं ऐसे भी एक ठन टूटे। तो संगवारी हो, देखो पोपट हो गए हे, पूरा रास्ता ल बहार दे हे। छे रे, मजाक नहीं, मजाक नहीं। गंदा है, गंदा। अच्छी, कहाँ पर रास्ता से दिमाग? ओ, अतना बदबू देत ना। मत ना रे, अभी मैं बांधूँ तो कैसे करथस? मैं तो तोर सुधन पाई थोड़ा।